बोलो शंकर भगवान की जय। इक ताड़ी शिव जी दे नां दी मारो। दिक्खो, तीसरा ज्योतिर्लिंग आई गेआ महाकाल। बोलो महाकाल भगवान की जय। महाकाल कौन कौन होई आए दा भाई? कोई भी नहीं। उज्जैन नगरी, ओह् कुड़ी होई आई। उज्जैन, अवंतिका, महाकालेश्वर, मध्य प्रदेश दे विच शिप्रा नदी दे किनारे महाकाल भगवान, जित्थे कृष्ण भगवान स्कूला पढ़न पे, जित्थे कृष्ण भगवान पढ़दे हे, उस नगरी दा नां महाकाल। कृष्ण भगवान रोज महाकाल दी पूजा करिए तां गै एड्डे बड्डे भगवान बने। भगवान उ'ऐ बनदा जेह्ड़ा पूजा पाठ करदा। शिप्रा नदी दे किनारे, शिप्रा नदी। महाकाल केह्ड़ी नदी ऐ? शिप्रा। बोलो शिप्रा मैया की जय। बोलो गंगा मैया की जय। पद्म पुराण च लिखे दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जय बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप खत्म होई जंदे। बोलो गंगा मैया की जय। जेह्ड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप खत्म होई जंदे। बोलो गंगा मैया की जय। एह् मैं नहीं आखा दा, पुराण च लिखे दा। और पुराण कुसा बंदे दी बाणी नहीं ऐ, परमात्मा दी बाणी। जेह्ड़ा इक बारी गंगा दा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप खत्म होई जंदे। बोलो गंगा मैया। आओ हुन महाकाल तीसरे ज्योतिर्लिंग दी कथा सुनो। तीसरे ज्योतिर्लिंग दा नाम महाकाल, जित्थे भगवान ने, शिव जी ने मौत गी मारी ओड़ेआ। मौत सारें गी मारदी ऐ, शिव जी ने मौत गै मारी ओड़ी। तां करी ओह्दा नाम महाकाल पेआ। काल होई गेई मौत, ते जेह्ड़ा मौत गी बी मारे ओह् महाकाल। जेह्ड़ा महाकाल दी शरण च जंदा, ओह्दे लाग्गे मौत बी नहीं औंदी। मौत बी डरदी ऐ उत्थे जंदे। उज्जैन नगरी दे विच इक ब्राह्मण उस ब्राह्मण दे चार पुत्तर हे, ओह् शिव जी दे भगत। ओह् शिव जी दी पूजा कीते बगैर पानी बी नहीं पींदे। इक निजम, शंकर भगवान दी पूजा करिए ते फिर पानी पीना। उस मौके उज्जैन दे विच इक दूषण नां दा राक्षस, दूषण, उन्न सारी धरती पर लान करी ओड़ेआ भी जे मंदरें गी ताले मारी ओड़ो, जेह्ड़ा मंदरें च जंदा ओह्दी मारी मारियै चमड़ी त्रोड़ी देओ, जेह्ड़ा सत्संग च जंदा ओह्दी भी चमड़ी त्रोड़ी देओ, कोई पूजा पाठ नहीं करे, कोई मंदर नहीं जाए। राक्षसें दा राज होई, हाहाकार मची गेई। जे इ'यै नेह् सत्संग कीर्तन नहीं होग ना, हाहाकार मची जा। दूषण नां दे राक्षस ने ऐलान करी ओड़ेआ भी जेह्ड़ा बी पूजा पाठ करदा ऐ, उसी मारो, कोई पूजा पाठ नहीं करे। ओह् जेह्ड़े ब्राह्मण दे चार पुत्तर हे ना, ओह् शिव जी दी पूजा करा दे। सौन म्हीना हा ते शिव जी दे पुजारी ही, शिव जी दी पूजा करदे। केह् होआ? दूषण नां दे राक्षस गी कुसै ने सनाया, चार ब्राह्मण पूजा करा दे न शिव जी दी, होई सकदा पूजा तुगी मारने लेई करा दे होन। उस्सा मौके दूषण नां दा राक्षस तलवार लेइयै आया उ'नेंगी मारने लेई। अग्गें ओह् शिव जी दे मंदर च बेहियै ना, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय जपा दे हे। जि'यां राक्षस आए तलवारां लेइयै मारने लेई, बाकी लोक ते नट्ठी गे। जि'यां हुन इत्थै सत्संग होआ दा, इ'यां उस मंदर च होआ दा। बाकी आह्ले ते नट्ठी गे, पर ओह् चारे हैनी नट्ठे। उ'नें शिवलिंग गी कलावा मारी लेआ, "महादेव रक्षा कर, महादेव रक्षा कर।" जिसलै तलवार कड्ढियै बड्ढन लगा ना, धरती फटी, उस धरती दे विचों गड़ाम कीती, शंकर भगवान प्रगट होई गे। बोलो महाकाल भगवान की जय। अज्ज भी जाओ महाकाल दी नगरी च, जित्थे शिव जी दा शिवलिंग ऐ, अज्ज नैट च दिक्खेओ, ओह् खड्डा ऐ, धरती दा, धरती फाड़ियै बिच्चा निकले। अजें बी ओह् खड्डे बिच ऐ शिवलिंग, धरती कोलू नींदा ऐ। धरती फटी, गड़म कीती, आवाज आई, बिच्चा महाकाल प्रगट होई, शिव जी महाराज प्रगट होई। इक हंकूर मात्र कन्नै सारे राक्षस भस्म करी ओड़े। जिन्ने राक्षस हे ना, ऐसी अग्ग निकली भगवान दे नेत्रें चों, सारे सुआह होई गे। अपने भक्तें दी रक्षा कीती। उ'नेंगी मारियै शिव जी अपने भक्तें कोल आए, आखन लगे, "सनाओ भक्तो, थुआड़ी पूजा पर में खुश आं, कुछ मंगो।" आखन लगे, "भोले बाबा, बस जि'यां साढ़ी रक्षा कीती ना, इ'यां गै अज्ज दे बाद च जेह्ड़ा थुआड़े दर्शन करन आवे इस महाकाल दी नगरी च, जेह्ड़ा महाकाल दे दर्शन करन आए, प्रभु, जि'यां साढ़े उप्पर राक्षस वार करा दे हे ते तुसें मारेआ, जेह्ड़ा बी अज्ज दे बाद च प्रभु सदा सदा इत्थे वास करो महाकाल दे रूप विच, जेह्ड़ा बी इस महाकाल दी नगरी च शिप्रा नदी च स्नान करियै थुआड़े दर्शन करे, हे महाकाल, ओह्दे सारे पाप निंगली ओड़ो, ओह्दे पाप गै निंगली ओड़ो सारे, और उसी शिवलोक प्राप्त हो, ओह्दी हर इक मनोकामना पूरी हो।" भोले बाबा ने आखेआ, "जाओ, अज्ज दे बाद च मैं इत्थे महाकाल दे रूप च प्रगट होंग। जेह्ड़ा जेह्ड़ा मेरा भगत मेरे दर्शन करन औग, ओह्दे पापें गी मैं इत्थे रक्खी लै करंग।" महाकाल दे दर्शन करियै पापें कोलों मुक्ति मिली जंदी बंदे गी, जिड्डा मर्जी पाप बंदे दा। अपने भक्तें दी रक्षा करियै महाकाल प्रगट होए। कृष्ण भगवान भी उसदी पूजा करदे, तां ओह् द्वारकाधीश बने। एह् जेह्ड़ी सुन्ने दी द्वारका ऐ, महाकाल ने दित्ती दी कृष्ण गी, ते जेह्ड़ी रावण दी सुन्ने दी लंका, एह् बी शिव जी ने दित्ती दी रावण गी। कृष्ण गी सुन्ने दी द्वारका दित्ती ते रावण गी सुन्ने दी लंका दित्ती। मड़ा, जेह्ड़ा शिव जी दा भगत होंदा ना, शिव जी दी पूजा करदा, भोले बाबा उसी मालो माल करी ओड़दे। शिव जी दा पुजारी कदें गरीब नजर नहीं आई सकदा। और शिव जी दी कथा सुनने आह्ला कदें नरक नहीं जाई सकदा। पक्की गल्ल ऐ, गारंटी ऐ। थुआड़े सामने बिंदु ब्राह्मण गेआ, चंचूला गेई, देवराज ब्राह्मण गेआ। जि'नें सारी उम्र पाप कीता, ओह् बी जली गे। सूत जी सना दे, रिशियो, उस उज्जैन नगरी विच इक राजा हा जिसदा नां चंद्रसेन राजा। ओह् शिव जी दा भगत। शिव जी ने खुश होइयै उसी इक मणि दित्ती दी। ओह् मणि इ'यां चमकदी ही जि'यां सूरज चमकदा ऐ। और ओह् मणि जेह्ड़ी ही ना, जेह्दे कोल होंदी ही, ओह् बंदा कदें जिंदगी च गरीब नेईं ही होंदा, ओह्दे घर गरीबी नेईं ही औंदी। ओह् राजा बड़ा अमीर, शिव जी दी पूजा रोज करदा हा। ओह् करदा कैह्दे कन्नै हा? राजा हा। हजारां घड़े दुद्धै दा स्नान करवांदा, हजारां देहियां दे घड़े कन्नै शिव जी गी स्नान करवाना। आह, क्या मजा महाराज! अच्छा दुद्ध चढ़ाओ शिव जी पर, गवा दा, खूब देहीं जमाइयै शिव जी पर चढ़ाओ। अपने घरा दा घ्यो कड्ढियै शिव जी पर चढ़ाओ। मखीर शिव जी पर चढ़ाओ, शक्कर शिव जी पर चढ़ाओ, गंगा जल शिव जी पर चढ़ाओ। गरीबी, गरीबी तुप्पी दी बी नहीं लभदी, गरीबी लागै बी नहीं आई सकदी, गरीबी थुआढ़ा गेट बी नहीं लंघी सकदी। थुआढ़े बच्चे, थुआढ़े बच्चे बड्डे बड्डे अफसर बनन, करियै दिक्खो। बधिया दुद्ध चढ़ाओ, दुद्धा दा स्नान कराओ, देहीं जमा करो स्वामी, फिर भोले बाबा लेई देहीं जमा दी। सवेरे ओह् देहियां कन्नै मला करो, घ्यो घरा दा कड्ढियै शिव जी गी सैल मला करो। महाराज जी, 100 पीढ़ियां गरीब नहीं होगे ओ तुस, इक पीढ़ी 100 पीढ़ियां अमीर रहोगे। ओह्दियां पीढ़ियां कदें गरीब होई गै नहीं सकदियां, जेह्ड़ा भोले बाबा गी दुद्ध, देहीं, घ्यो दे स्नान करवांदा। ओह् राजा, राजा चंद्रसेन उज्जैन नगरी च महाकाल गी दुद्धा दे घड़े चढ़ांदा हा, देहियां दे घड़े, मखीरा दे घड़े, घ्यो बधिया, हजारां सुन्ने दियां बिल पत्तर चढ़ांदा। राजा हा, सुन्ने दे बिल पत्तर, ठाठ दी पूजा करदा, 164 प्रकार दी पूजा। राजा हा, राजे कोल कैह्दी कमी?